ना जी बेटे बेटा का जी ब्याह भेले साला हिंता हमरा को आता ना तोरा के हम खियावत हई ते मोटा काहे नहीं खो सुनत है कि साला तोरे मोटो में कुछ पैसा मिली एगो तो जात के पाड़ा है पाड़ी तो हवे ना ई तोरा के हम पोस पाल के घरे रखम तोरा जाए के दूसरा घरे ओने रह बौगा पाड़ा एगो मेहरारू तंग कइले बिया एगो ई पाड़ा तंग कइले भाई ई दुनु हमरा के बुझाता कि जिए ना दिया सन हरियर घास काट के लाए सुखा के खइलस नहीं हो होने हो का कर तनी के जा हां अब ओकरा के मुहा में कवर खियन का नहीं के खात तो का तारे कोवर अपना दिन खेली तू पोसे ना मानू तो अब पोस मानी सुनिए ने रोरो से काम बाटे ठीक बा कौन काम बा कोई पैसा उसा के काम नहीं थे नो बाप रे बाप देखो कितना डर पहले ही हो जाता है ना हो जाए हैं हां तो बात रुपया जब पैसे बचा के रोके करे तो काहे का बियाह शादी कोई नहीं रहेला सही अकेला अकेले रहे से काम ना चली कौन का चाहता हूं कॉल ये चाहता है ना कि हमारे गांव में जाए के बाद कहां गांव में मने को के तू महीने पत्ते का में जल्दी से हम जाना तो रहनी करो इहे बतिया बोल मकाए रो हर घरी हम देख के जरूरत रहत बानी हम गांव में जाएं तो जाइम आपकी बार सुन लिएगो बात चाहे कुछ भी हो जाओ आपकी पास पर नहीं खे जाएगा हमको हम जाइम देखो तो हमरा के रोकेला हम रोकब और का यहाँ प्रधानमंत्री रोके का गया हाँ तो देखते हैं लोग कैसे रोका तनी हमरा के और जब भी कहो तनी लोग हमरा गांव में जाए के बटुए तो कोनो ना कोनो बहाना लगा दे बिले कोनो ना कोनो बहाना निकल जात बटुए हैं अब के तो कुछ ना चले ठीक है ना अच्छा का कर जाता रे गांव में बोले कितना दिन हो गए बटुए कितना याद आओ बेटे माई के अपना देखे के मन कर दे बटुए माने दूसरे महीना में तोरा माई के बाबू के याद पड़ जाता आए जइबे तो 5000 6000 लेके जइबे तो भिखार बन के जम के आए जैसे ना वो कुछ 2-4 बीघा खेत बा उहो लगवा ले ठेला पर लेके चलियो ये रोपई है खेती वो करिए सब रौरे के थी को ठीक बनू हमरा कहते न चुप कर 4-5 रुपया हमरा के दे दे ठीक बा 1 रुपया नहीं खे काहे ना दे हम रौरा अरे हम रोपनी बिया कबरिया के पैसा दी कि तोरा के नहीं हटाए के हम पैसा दी एक रोपनी के अबिया कबरिया के लोग तो हम कुछ ना हनी काहे घर खाती ना खाली दिन भर काम कर के नौकरानी आगल बनी काहे घर हम रौरा माने 12 गो रोपनी लगेले मैं त खाना हम बैठ के बनाई कि टेबल हम नहीं के रोपनी के धनके बनो और माई बहन काहे और माई के जाके नहीं बोला ही बाड़ी है उनका के काहे नहीं बोला ले ओकरा त गठिया भलो इलाज करावती है काहे के इलाज करावत बाई है एगो बहाना उनका खातिर बहाना कुछ भी रोग भइल बाटे त बहाना नहीं करता आ हमरा कुछो हो जात बाटे त कह दे तनी फड़ जाना बहाना करत बाड़ू बड़ा माई रो लोकत बाड़ी आखी में तोरा जाए के नहीं खे हमरा जाए के बाटे सुन लियो के बात नहीं खे जाए के कह दे तो हां तो हम जाइबे कर हम देखते बानी पैसा नहीं जाएगे जाके दिखाओ हां तो जाते बानी कि ना जाके रोके वाला पैसे रोक देता नहीं हमरा के लाठी ले जाते रोकब लौर से और कैसे रोकब ऐसे थोड़े रुकबे ते अरे हट ना साला दे यहां पकाटत में खाली सवांग निमन नहीं खनी निमन रहतन तब हमरा के बोलहु में ठीक लागी हम का बोली अकेले चढ़ पर करतनी चुप हो जातनी आ ई नइखे बुझत बुढ़िया के कि हमर नातिन बाड़ी सन हमार दूदू को जवान बेटी हम कैसे ओकनी के पोसम आ बियाह शादी करम आ जा बूढ़ी जा हमार कोनो बस नहीं चलत ना तो तारा के तो अच्छा बुढ़ा देखो तनी नु कि बुढ़ा तड़ तया के बेटी दिन बासा पार लगावतिया बा हो गइल बनी हमरा से इने कोनो चीज बुझात बाटे के हैं का हो कनिया का हो गई कहारा हो का गोल जी बुझाते नहीं के नु है कि हमर किस्मत इतना खराब बटुए कि जान मुझ के हमर माई बाबू इतना किस्मत हमर खराब कइल एक कने ये कहल बा ए घर में जे आवेला जेकर किस्मत खराबे रहेला जानलू हम तो ना चाहत रही बियाह करे के तू पूछिया अपना मौसी के पतो से हम कहले नहीं कि नत करी जब बियाह हम तो घर में जुझते बनिया के जान जाई अरे ओई जा हमार नु माई कहतिया कि ना कहले बियाह लइका निमन बटुए देखे में ही बात है बताई देखला में कोई निमन लागेला है अंदर से का बेटा पहले जाने के चाहिए नु अरे का करबू अंदर के ई लोग इतना शैतान हड़न जा कि कुछ कहला ना माई के पोछ धइले रहलन जा खाली माई कदी नरक में जाए के बाबा बुआ तो एकदम खुशी चल जीवन जा उहे बुढ़िया तो माई बिगड़ले बिया उहे बुढ़िया बिगड़ले बिया उहे देखन नैहर ओगरतिया चिंता बाटे कि घर में रोपनी सोनी के दिन आइल बा पाई सोहाई कि ना सोहाई उ नैहर गइल बिया हमने के जब ले देल बेलो के नौकर घर में करम जा जनी हम तो चाहत मन तो करता कि बियाड़ा में ले जाके तेजाब छीट दी कि ना रही ना रोपाई का करतनी नु बताई हमरा कितना दिन गांव में गुला ओकर बटी माई बार फोन करके ए बबिया जो जानतनी हमारे थोड़ा सा कहतनी हमारे को सहेली जो खूब पटत रहे जन नहीं है वो आइल
ये हमर सहेली अतना हमरा के कहते न कि आज जो आई अब शादी होकर बता हमरा के भुला गेल भाई सही आई तक कहनी आ के जाय दी हमरा के गांव में तो कतन काहे के जइबू अरे इहे अच्छा शादी कर लेबा तो गुलाम बना ये लेबा इहे घर के मर्द के नियम हो गोतिया में नैया में हम इजे के मर्द लोग खास करके अपन जतिया में इजे ढेर देखत सही कहत हां बानी अपन जतिया में गोतिया में ये सही सब के कहत देखत बानी। नहीं कि एकदम गुलामी बना दे तरन जा अरे गुलामी न समझता हो ना है का समझत बाड़न दोसर मरद रही तो कह कि चल तरह के घुमा आवत बानी देखत तड़ू हमार कौन उम्र होता हमार कौन उम्र होता लेकिन कुफुत से बुढ़ा गइनी हम सही रो कुफुत से जी दीदी ऑपरेशन भई रहे कन्या ना मरद सास खाली ऐसे खिचड़ी ऐसे उसीन के दे देवे ना चटक तनी खाए पानी मरदो के एगो खेला एगो हमर जीजा जी बड़न अपन दीदीए के हमरा सब करेलन आई माई के चलते कुछ ना हमरा के लिया के देलो मरद हैं का होई अभी देह टूटी ना राउर देह टूटल अब सोचे तो सनु है कि इहो ऐसने हो जाओ रौरा नैहर अपने बार बार ना निकल जाए तो चाहो इहो मत जाए तो रौरा तो अब उम्र होखल है हमारा भी कौन थी बेटे जी अब तो साल भर सदी कइला ओखल अभी हम नैहर आए थे दुनिया छोड़ दही काहे छोड़बू नैहर जा ई लोग ई असर में मत रहियो नु कि सास हमर लुगा फाटा आ डाल दौरा साज के दिया ना विदाई करियन ई भरा में रहते रहते त 5 साल बाद अपना नैहर गई रही वो 2 दिन खाती हां गुरु 5 साल हां हमरा लइका 4 साल के हो गइल तब जाए देली जान जिया ऐसा ऐसा सासत बुढ़िया कइले भी हमनी पर तो रौरा पे तो कॉल लेली अब हमरा पे ना करे के मिली रौरा बर्दाश्त क के जा रहत रही अपना गांव में ना जेत रही ताकि हम होई तो नहीं कि ठीक बनो अब इनका पता चलत ना तू जा हम कुछ ना बोलम हम तो कहतनी नु कि जाके अपना नैहरे जवन सुख भोगे के बा भोगला बचिया हई आगना में सुख के सपना मत का कोला हां किते देखो तनी कैसे जाली अब उनका पता चलता कि माना कैसे करतड़न। माना हाय अब उनका हम दिखाइए देता हां हमरा के नु बनैले बड़न कि भौजी के ना भेजल जाई भौजी के ना कइल जाई आजकल के मेहरारू सहतड़ीसन जाओ बेचारी हमारा तो कर में दुख लिखाई पे कल ई जाओ नैहरे सुख भोग लेवो हम तो दुख झेलते बानी हमरा का करे के बाटे साला आटाना महंगाई बढ़ गई मत कह अब रोपनी के दाम 300 हो गई ओकरा से दुख नहीं के का कर सब बेचारी गामा में रोपत सब 300 लेता ही सब दिक्कत ई बाकी मिलतो नहीं की सब आटाना चढ़ा ऊपर ही बा कि अब हम का कहे मेहरारू बिया कि एकदम बनेचर बिया एकरा ले हम कहनी कि 12 गो रोपनी खोजले में तो नहीं हर जाती है वो कहत ऐसा कर के रोपवावे के बा कि नहीं खेर रोपाएगा तो कहीं कि हम जाई तो का करी कहनी कि जा हमारे बादे में रोपाई साला हमारे गोतिया पटीदार ले मैं हमरा हैं काहे ए केने जा तनी गावे सते सात कुकुर के पोछे हई से काहे कुकुर हम बानी कि रौरा बानी तोरा अब बुझा तक ले कुछ ना बोलत रहनी है ना लेकिन अब रौरा सबके शासन ना सम ठीक बनो का समझता नहीं जा कि बड़की जानी जैसे रौरा सबके कहाले में ना जाली वैसे हम ना जाई जा तनी रौरे रोसते हम सुन डबल बी हई से का कि डबल एम हई से हनी नु कुछो हनी नु रौरा से का मतलब हो स्कूल के मास्टर ना हई से हां छोड़ी ठीक बनो काहे जा तनी हम देखे जाई जा तनी मान जो जा तनी अरे शैतान तोरा ले 20 साली कहत तनी कि सारा गोतिया पटीदार रोपवा के पहिले हंसत हसन खैनी बरता हमनी का बोला ली अपना मतारी के बोला ले और पाई हमारे का खाए के बड़े है जिंदगी भर तोरा के उतरले बने जा का करे खातिर स्कूल के मास्टराई है कि आंगन बाड़ी खोल ले बाड़ी ना तो नौकर न उतार ले बनी नौकर बनावे खातिर घर में कि जौन मर्जी तौन करवाई में है तो मैं 200 का ऐसे पाउडर लपेट लेवे मुंह पर आ 300 का लिपस्टिक मार के फिल्म शूटिंग रावण करे नौकर बनके राव कमाइया नहीं खिला बोले रौरा तो कोन चलते खरीद के ले बनी सब नहीं हर के मिला के लगा होता सब नहीं हर का सब हां सब नहीं हर के आदमी नहीं हर का तब का आज 1.5 साल बियाह कोइले भाई 2 साल अतरे भात दाल तरकारी खइले ए देख करत नहीं कि क्या करत नहीं कि यार देखत नहीं कि मार देवाल लेवर तड़े छाप तड़े हमर से ना होई छी बेटी नु हमरा पीठ में काटा मत बनी हट जाई दी ढेर मन बड़ू ना बन जाला अभी 1.5 महीना 2 महीना गइया भइल न यार अस्थिर रह मान जो मान दी हां डर डर मान दी हैं मान जा अपन मुंह देखो तनी कि मान दी है दोबारा कहनी तो दोबारा कहबो मत कर ठीक बनू ना बनबे छोड़ो कि ना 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 चल हम घर जाई हम जाएं तो जाई ठीक बा माने घर ना चल जी हम जाएं तो जाई मेरा कुछ भी कर हम जाइए करो अच्छा कुछ हाँ, कर हम जाएं तो जाई जइबे पूरी मेरे को तो जइबे और जीबे हो जाई जीबे ओए दादा और जीबे
चल घर चल घरे साहब कोतनो मार ले लेकिन जाए तो जाता नहीं पीछा ऐसे ना मुझे जी रे हैं नाजी उठाओ पर्स उठाओ पर्स उठाओ नाक मुंह मुजरो है लड़का मन लेखा होता रे का करे के बजा करो काल आज जाकर फिर रोपानी हम सेट कर ठीक नु काल रोटी सुबह हमें नाश्ता होने का सब्जी बनाए के बाद ठीक नु समझ गए तो ई जमा दी अम्मा जे माई के जमा नानू जमा दे हां दो जमा आज तो लिपस्टिक कम लगा के आखिर की में झाकल कर चल चल लगे देह उठा ना थी साला के करे मन करले मेहरा रुके मारे के केहू के मन ना करे हमरो मन ना करे लेकिन मजबूर कर देबे दिसन बिना पिटले मनबे ना करी हसन आ एकर माई घर के बिगाड़त मेहरा रुके ओनी के माई ए बुचिया आ जइते हई काम बा हऊ काम बा एजा काम नहीं खे एजा बुआ फूट जाओ